किया में दशा बिगड़ रउआ बानी है हमारे स्टाइल ऐसे न नजर करे जा पता नहीं मूड जाती सन की अरे हे हमारे ऐसे न नजर करे जा पता नहीं मूड जाती सन की छोड़ दे पानी कि स्टेज हम दूरी का घुमाज के तनी काजल तनी आज स्टेज टूरता त एक तक कान के करा लोग के दहिया तोड़ देले होइए आ त स्टेज के बतन स्टेज वा तोड़ देते कि स्टेज हम दूरी का घुमाज निमन बाड़ी हो आहा काजे कि स्टेज हम दूरी का घुमाज कि हई हमन दीवाना कल के हई हमन दीवाना कल अरे ये बात पे चल गई नाच अरे ये बात के चल गई नाच के बोलो बाबू आज आरती करते गए नैना लागे कितना कितना लागे जा नैना लागे कितना लागे तू जान बाबू हमारी जान तू जान हमारी जान नाच के आ गए बात सुना कि ताजा गुलाब कन खिलल बदन एही से के तोरा पागल एही से के तोरा पागल इस बिरियासु के भी कुछ मनबा तेरे में धर भी सबस ताजा गुलाब खानी खिलन बदल अरे यही से पीछे तोरा पागल पवन आ प्रिंस प्रियांशु के भी कुछ मनवा आ फेरा में तहरे विश्वास तो लड़की कहत है कि जब इतना लोग हमरा पीछे पड़ल बड़े तो आज के रात बच के जाइल बड़ी मुश्किल बा ऊपर से बागी बलिया उत्तर प्रदेश ए तौरो दिक्कत बा ए दादा कैसे जाए वो हम अरे बाज के तू अपन नाम बता दे सोनम आहा सोनम लगेला दिलवे निकाल लेली सोनम आहा हमारी देखिए वहां में माताएं बहनें भी हमारी एंजॉय करिए वाह काजी ए दादा तो कैसे जाए हम बाज कि हई हवन दीवाना कल के हई हवन दीवाना कल अरे गा जय बाज के जय आ गए बाज के जय नाच अरे गा जय बाज के जय नाच के आ गए बाज के जय अरे गा जय बाज के जय नाच आ गए बाज के जय अरे गा जय बाज के जय नाच आ गए बाज के अरे पाँच के अरे चार